ज्वजलपा। नापं सकल न्यंपासापिन्त थौंया 246क्वःगु नेवाः म्ये झ्वलय् जि शान्तराज शाक्यं लसकुस यानाच्वना। थ्व हे वइगु चिल्लाघात द्वादशी, अथे धइगु चैत्र 2 गते सोमबार खुन्हु नेपाल भाषाय् ज्वःमदुम्ह साहित्यकार गिरिजाप्रसाद जोशीया 87क्वःगु जन्मदिं खः। नेपाल सम्बत 1059 सालय् बूम्ह वय्कः नेपाल सम्बत 1107 येँयाःपुन्हि खुन्हु मन्त। वय्कः मदुबलय् वय्कःया उमेर 48 दँ जक दुगु खः। 8 दँको उमेर हे मदुगु जूसां वय्कलं नेवाः भाषां दर्जन दर्जन सफू च्वयावन। वय्कः दनिबलय् च्वयातःगु सफू थौं तक नं पिहां वयाच्वंगु दनि। वय्कःया काय् यचु जोशीं धाःकथं वय्कलं च्वयातःगु पाण्डुलिपि सफूत बाकस बाकस स्वथनातःगु दनि धकाः धाःगु यक्व दयेधुंकल। नेपाल सम्बत 1120 वय्कःया सिलस्वां धाःगु उपन्यास पिहां वःबलय् वय्कः विवादय् लात। सफुतिइ च्वयातःगु खँयात कयाः छथ्वः प्रगतिशील धाःपिन्सं सिलस्वां सफू पसलय् मीके मबीगु, ल्यूने ल्यूने वय्कःयात बदनाम यायेगु ज्या जूगु उबलय् बुखँ पिहां वःगु खः। उबलय् निसें गिरिजाप्रसाद जोशीया छगू धुंकाः मेमेगु सफू पिहां वयाच्वन। थ्व हे वइगु सोमबार खुन्हु गिरिजाप्रसाद जोशीया जन्मदिं जुयाः थौं वय्कलं च्वयातःगु म्ये हाय्काः वय्कःयात लुमंकाच्वना, नापं मदये धुंकूम्ह वय्कःयात श्रद्धाञ्जलि देछायाच्वना। आः वंगु ज्याझ्वःया बारे छत्वाःचा खँ ल्हाये। वय्कः वंगु ज्याझ्वः चाहिँ नि जम्मा चाहिँ नि 37 म्हेसिनं लाइक यानादीगु जुल। उकी मध्ये सेयर यानादीपिं नरेश एम श्रेष्ठ, सञ्जय शाक्य, निनु श्रेष्ठ, सुदेश लाकार, राजभाइ शाक्य व तःगुमछि ग्रुपय् सेयर यानादीम्ह रमेश कपाली खः। वय्कःपिन्सं जितः यक्व यक्व सुभाय् देछायाच्वना। लिपा नं थथे हे सेयर यानादी धइगु चाहिँ नि आशा याना। अले मेगु चाहिँ नि छगू कमेन्ट सुदेश लाकारजुं ज्वजलपा भगवान शरण, सञ्चरवार पतिकं हे ज्याझ्वः न्यनेत आय्बुइगु धकाः चाहिँ नि वय्कलं च्वयादीगु ला। छिसं आय्बु धयादीगुलिं जितः नं चाहिँ नि खुसी लगे जुल, छितः यक्व यक्व सुभाय् दु। थथे हे रमेश कपालीं व किरण खड्गी नेवाःजुं चाहिँ नि छगू स्टिकर छ्वयाहयादीगु दु। स्टिकरया लागि वय्कःपिन्त यक्व यक्व धन्यवाद दु। नापं ब्रह्मदेव श्रेष्ठजुं ज्वजलपा शान्तराजजु, ज्याझ्वः नेवाः म्ये झ्वः 242 लागि छपिन्त आपालं आपाः सुभाय्, जय मांभाय् धकाः चाहिँ नि वय्कःजुं छितः नं जिगु पाखें यक्व यक्व सुभाय् देछायाच्वना। आः लिपा मेगु सुभाय् पोस्टं चाहिँ नि सः मदु धकाः च्वयादीगु जुल। आः थ्व सः मदु धइगु चाहिँ नि छगू चाहिँ नि समस्या जुयाच्वन ला। हाय्केगु म्ये चाहिँ नि अप्वः म्युजिक नेपालया चाहिँ नि उत्पादन जुल ला चाहिँ नि थथे सः मदुगु खने हाय्के मज्याच्वनी। अले छगू निगू मेगु नं चाहिँ नि अय् पति म्ये दयाच्वनी, गुगु चाहिँ नि जिं मसिया हाय्के लाइगु खः। अले चाहिँ नि म्ये हे मदुगु खः ला। थथे जुयाच्वंगु दु। अले उकी चाहिँ नि युट्युबय् धाःसा चाहिँ नि अय् प्रब्लम मदु, थन महाःगु म्ये नं चाहिँ नि युट्युबय् हाः। आः छिसं जानकारी बियादीगुलिं यक्व यक्व सुभाय्। लिपा नं थथे छिकपिन्सं कमेन्ट यानाः नापं सेयर यानादिल धाःसा जि तसकं लय्ताये दइ। छिकपिन्त थौंयात सुभाय् देछायाच्वना। आः नांजाःम्ह साहित्यकार गिरिजाप्रसाद जोशीं चाहिँ नि च्वयाः वय्कलं लय् चिनातःगु म्ये चाहिँ नि हाय्केगु जुइ। थ्व म्ये वय्कःया लिस्वाः नांगु म्येचाकलं चाहिँ नि कयागु खः। न्यनादिसँ, दकलय् न्हापांगु म्ये जि ख्वयां छु याये धाःगु थ्व हालातःम्ह लक्ष्मीनारायण शाही खः। अले च्वयातःम्ह व लय् तयातःम्ह धयाच्वनेमाःगु हे मखुत, गिरिजाप्रसाद जोशी। न्यनादिसँ थौंया दकलय् न्हापांगु म्ये जि ख्वयां छु याये। निपुगु म्ये थुकथं दु, छंगु मुलय् सी मखंसां छंगु लुखाय् सी, छंगु मिखाय् वये मखंसां धुलय् वनाः फुइ। थ्व पति थ्व चाहिँ नि आखः ग्वसाः मिले जूगु पति, झीसं म्ये च्वयेबलय् भचा थ्व पुलां पुलांपिन्सं च्वयातःगु थ्व पति म्ये च्वयेन झीसं ध्यान बियाः च्वल धकाः धाःसा झीसं च्वयेबलय् नं चाहिँ नि बांलाना वये फु म्ये द। गय्‌कि थन च्वयातःगु दु, छंगु मुलय् सी मखंसां छंगु लुखाय् सी। थुकिया गुलि आखः ग्वः मिले जू। छंगु मिखाय् वये मखंसां धुलय् वनाः फुइ। च्वय् सी धाःबलय् क्वय् फुइ वयाच्वंगु दु, मखु ला। अकिं थुकथं झीसं म्ये च्वइपिन्सं, न्हूपिन्सं, भचा नांजाःपिं चाहिँ नि थथे मिले जुइक च्वइपिनिगु पति म्ये झीसं बांलाक ध्यान बियाः न्यन धकाः धाःसा झीसं म्ये च्वया वये सइ, बांबांलाः म्ये च्वये सइ। आः थ्व म्ये हालातःम्हय्‌सिया नां छकः कने, मिता पालेखेल। छंगु मुलय् सी मखंसा छंगु लुखाय्। मेगु म्ये त्वंकिम्ह बांमलाःसां त्वनेमाः जि। थ्व म्ये चाहिँ नि झी मालश्रीया लसय् चिनातःपति खः, म्ये हालातःम्ह प्रेम श्रेष्ठ। जिन्दगी जि त्वःफित नं आशा छंगु त्वः मफ्यूनि। संसारं ब्वःबिल नं जिं जितः ब्वः मब्यूनि। संसारं थःत ब्वः ब्यूसां थःयु मनं हे थःत ब्वः मब्यूनि सा, मेपिन्सं ब्वः बिल धकाः छुकी धन्दा। थ्व हे चाहिँ नि मार्मिक शब्द दुथ्याःगुपति म्ये न्यनादिसँ, हालातःम्ह श्री कृष्ण श्रेष्ठ। जिन्दगी जि त्वःफित नं आशा छंगु त्वः मफ्यूनि, आशा छंगु त्वः मफ्यूनि। संसारं ब्वःबिल नं जिं जितः ब्वः मब्यूनि। जिन्दगी जि त्वःफित नं आशा छंगु त्वः मफ्यूनि। व्यवहार छंगु लुमना नुगः जिगु हिया वइगु, नुगः जिगु हिया वइगु। थःगु फुक्क मकसदय् याना छ्वये जि मासय् वइगु, याना छ्वये जि मासय् वइगु। थःगु फुक्क मकसद जुल नं विपना जि तंगु मखुनि। जिन्दगी जि त्वःफित नं आशा छंगु त्वः मफ्यूनि, आशा छंगु त्वः मफ्यूनि। संसारं ब्वःबिल नं जिं जितः ब्वः मब्यूनि। जिन्दगी जि त्वःफित नं आशा छंगु त्वः मफ्यूनि। बांलाःपिं मिस्त नुगलय् बांमलाः खनी मतिना, बांमलाः खनी मतिना। पाः छंगु तुइसे च्वंसां नुगलय् जि दाग खाना, नुगलय् जि दाग खाना। न्ह्याक्व हे दाग खंसां छन्त जि त्वःते मफुनि। जिन्दगी जि त्वःफित नं आशा छंगु त्वः मफ्यूनि, आशा छंगु त्वः मफ्यूनि। संसारं ब्वःबिल नं जिं जितः ब्वः मब्यूनि। जिन्दगी जि त्वःफित नं आशा छंगु त्वः मफ्यूनि, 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 आशा छंगु त्वः। आः मय्जु सलय् म्ये न्यनादिसँ, तेजवती जोशी, जि ख्वयां छु याये। ज्याझ्वः दक्वसिबय् लिपा थें नारायण गोपाल गुरुआचार्यं लय् तयाः हालातःगु म्ये थुकी चाहिँ नि शब्दकार गिरिजाप्रसाद जोशी हे खः। तुयुगु फ्वं जिगु जिन्दगी खः। तुयुगु फ्वं जिगु तुयुगु फ्वं जिगु जिन्दगी खः। जिगु खयाः नं जिगु मजू। तुयुगु फ्वं जिगु जिन्दगी खः। जिगु खयाः नं जिगु मजू। रंग गय् गय्, रंग गय् गय् पता छाँडा, रूप अय् जिगु थजू। तुयुगु फ्वं जिगु जिन्दगी खः। जिगु खयाः नं जिगु मजू। छंगु कलमं च्वःगु बाखं मेगु कलमं च्वके मखु। छंगु कलमं च्वःगु बाखं मेगु कलमं च्वके मखु। छन्त छुं घाः लाःगु दनिसा छंगु घालय् ध्वके मखु। छंगु घालय् ध्वके मखु। खः जि देगः द्यः छन्हु गलय्, छंगु मतिना जिगु गजू। छंगु आशा पूगु जीवन व्यर्थ कुचा जिं धाये मखु। छंगु आशा पूगु जीवन व्यर्थ कुचा जिं धाये मखु। आश नं आनन्द हे खः, दुःख गबलें तये मखु, दुःख गबलें तये मखु। छं मयःसा जिकी थ्व बाखं पूमवःसां ठीक दु। रंग गय् गय् पता छाँडा, रूप अय् जिगु थजू। तुयुगु फ्वं जिगु जिन्दगी खः, जिगु खयाः नं जिगु मजू। न्यनाच्वनादिल साहित्यकार गिरिजाप्रसाद जोशीया जन्मदिन लसताय् 246क्वः नेवाः म्ये ज्याझ्वः। थौंया ज्याझ्वः क्वचालेत हां जुल। ज्याझ्वः न्यनाः लाइक, कमेन्ट नापं शेयर यानादीपिं छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् देछायाच्वना। लिपा लिपा नं थथे न्यनादी धइगु मनंतुना। थौंयात बिदा बियादिसँ, मेगु सञ्चरपाःयात हानं नापलाये।